ए बाबू आज खुशी का बात है हो बाबा। ए बाबू हम का तोला के कही छठी मैया हमारा अर्जी सुन ले लाई का भइल बा हमार लड़का के बाबू नौकरी लागिल बोला आपका चाहिए तोला के मुंह मीठा कराई सांझी का हमार दुआरी पे आला जरूर सही में खुश रह बाबू खुश रह छठी मैया रौरा सब बहुत महान बनी जा सही अपन दया बरसावत रहम अच्छा बाबू तारे नीचे मत बैठाओ बाबू है छठी मैया हमर लड़का के जल्दी सफल करवा दीजा कहता ना हम अपना लड़का में पैसा लगावनी बतावा कर्ज काढ़ी काढ़ी के हम का ना कोई हमर लड़का दू हाली छठ गई नौकरी में अच्छा चलो भगवाने के देवे के है भगवाने के लेवे के है हम कोई के बिगड़ले नहीं कि हमार के का बिगाड़ी लगल धानो होना पर दूगो आदमी लगा के कटवा दे हम दवा दे धरवा दे अब देखो तब का होता है ठीक बा हम आवता नहीं आवत नहीं 5 साल के हमरो जो मेहनत करे नहीं हमरो बाबू नौकरी लाग गई अब नौकरी लाग बा ट्रेनिंग पूरा करके घरे आवता नहीं ये तो खुशी के बात बा हां ठीक बा आई के उहे को नौकरी लाग गइल न नौकरी हां सही में रे हां काय भगवान तो के बड़ा 2 किलो पेड़ा चढ़ गई ये बड़ा हम बहुत खुश है ए भगवान ठीक बा आई अंदर बात करी हेलो बोला सुनो खुश रह बाबू खुश रह ठीक तो हम दुआ से बात सच में एक लागल की नौकरी लाग ए बाबू तू तारा के हम आता ना हम धूमधाम से अपना घरे बाजा बजवाई पूरा गांव के हम बाबू भोज कराई भो ट्रेनिंग पूरा बुलाऊं आवता नहीं ए बड़ा गाड़ी धर ले बनी ठीक बा बाबू आवे हम उतनी काम में हम बता दियो हमर लड़का के नौकरी लागल भगवान अर्जी हमर सुन ले लावन चला ठीक बा बोला से आवत नहीं खुश रह बाबू खुश रह बढ़िया तर जिया जागा बाबू आई हो दादा आपका चाहिए कहानिया देख ए बड़ा घर द्वार में लिप लप दिए ठीक है अच्छा और सांझी खा पब्लिक के मुंह मीठा करा दे जी ठीक बा मीठा करा दे चलो छठी मैया हमनी के अर्जी सुन ले लियो जा तनी हम 2-4 गो आदमी के हम बता दी तबे ना इना ने कहे कि देखा इतना खुशी के बात कोनो बतिए ना बतैला सा चला दादा उहे के तो नौकरी लाग गइल बहुत खुश बनी 2 किलो का 10 किलो मिठाई बटवा दे आवे दी पहले के बतावा कितना दिन का आसरा लगैला पे इतना दिन 5 साल के मेहनत पे नौकरी मिलल बाटे आज बहुत दिन में हमारा सुकून मिला तो बहुत खुश बानी छठिया कुल बनैलो हस कि ना कहाँ अभी तैयारी होता टेंट उंट कुल गिरावे के बा आओ घाट उट और चंदा ना देला हस कि ना अभी अब बाबा घरवा के कोई देले बा कोई देला ही नहीं के होय देला हन कि ना आइजा तरन अभी इनका नाम लिखाइल बटे अरे लिख ली हो चंदा ते लिखल बा, देले नहीं को। लड़का के नौकरी लाग गई ए बाबू आज खुशी का बात है हो बाबा। ए बाबू हम का तोला के कही छठी मैया हमारा अर्जी सुन ले लाई का भइल बा हमर लड़का के बाबू नौकरी लागिल बोला आपका चाहिए तोला के मुंह मीठा कराई सांझी का हमार दुआरी पे आला जरूर सही में हां भुलाई आला मत तोला के ए, देखा अब कतार से तक दोगिना चंदा ले छठी माई हाँ, अभी चंदा के बारे में हम बताओ। हम तो कि ना दे हाँ। हम पूरा हम हो जकवा हम जातना इथि ओइ बाउलो लागी ना तोरा भइया हो तरन हां ओइ हन ई कनी हो एगरा मोय कुल जे छिलवा देते जे टेंट उन सोचनी हो जा अब छठी में के कृपा सब टेंट उन हमको जे गिरवा दिया साउंड फाउंड प्रोग्राम एकदम जमी के होई देला एकदम बाबू करवावलो हम नाचब एबार खूब सवार के नाचब ना? हां एबार खूब नाचब अरे तो नाच दे ए जगह छठी माई के घाटवा पर आजन बाजा बाजावाई हो गोदिया में होई हे लालनवा तो खुशी भरावाई हो जय
हो छठी मैया जय हो छठी मैया। ठीक बा बाबू जा तनी ओ कह दी ठीक बा ठीक बा ठीक बा भैया भुलाई हाला मत है एक बार जरूर साली का चलो चलो ठीक है चलो जा तनी बाबू कह दियो अरे का करबो जेकर सब कोई गांव जेकर एगो बाप बावन वो बोटने भइल न तो बेगवा हो पियन ले चलो एजेल रोड थी हो गेलो पास आ गइल का तार बाबू इतना खुश बड़ा नु गांव में पूरा हाला क के रखले बाबा अरे भाई जेकरा बाप एगो छोट लइका बड़ो कोनो लो बढ़िया भगवान करस फुलस बाबा बढ़िया से नौकरी ईमानदारी से करी हो चल ठीक बा गांव में बाबू जा थारो में भर जा एकदम रेल के भर ले बने आपके लिए 7-8 गो के जीडी एसएससी छठ होता है छठ तो होते बा असो छठ घाट पर हम मोबाइल बने अरे एकदम बवाल मचावल जो छठ ही बात जाए के बा ज्यादा नहीं के और 6 दिन छुट्टिए बा अब के बजा के असो छठ धूमधाम से कर देबे हां अब कह के बाबू मैं त बहुत मेहरानू अगर आइल बिया कि आओ तो ने बड़ा नौकरी लागल बा खुशी के बात बा हमर लड़का के नौकरी लाग हम बहुत खुश हई हम मिठाइयाँ मंगाइली है चलो छठ मैया हमारा अर्जी सुन ले है ए बाबूजी का मिठाइयाँ मंगाइली है हाँ बाबू हम मिठाई हम तुरंत हम जाके ले आवत अरे हे तेरी कोरा कुर्सी चाचा लगाओ तो बार तो एकदम ही कहाँ को लालिया जी खुश रह बाबू खुश रह जिया जागा तारा के छठी मैया बहुत बाबू आगे ले जा ए कहीं तम मुंह देख ले आई बैठ बाबू तू बैठ लगा तो बड़ी मान ले गांव जवार में क्यों का भैया बैठो बैठो जाके मिठाई जाके ले ले बाबू ले ले देखावा चंदन वंदन लगावा बाबू के हमारा नौकरी लाए बाबू जाके तनी मिठाई तम जाके तनी ऑर्डर दे देता हूँ बात दे रही आवत नहीं 5 किलो किलो मत मंगाई 10 किलो करवा दे आधारी 10 किलो मंगाई आधारी पैसा वैसा देबो हमार बाबू के कोई नजर में पैसा जो बाबू दे पैसा के सर तू खोई जेबा केना जेबा ए छठी मैया रावरा सब बहुत महान बनी जा सही अपन दया बरसावत रह बढ़ावत रह हमारा 5 साल के मेहनत हमर लड़का के मिल गई कोई नजर मत मिली लगा ना अपना मेहनत अच्छा आओ बाबू करे नीचे मत बैठाओ आओ ए बैठो बैठो बाबू अरे बैठो ना हमनी के तो छोड़ो ना चलो हम खड़े में ठीक बानी कि का चाही बसा के बहंगिया कि बहंगी लचा का ताजा बैठा ना बापू जे अरे चलो ये तोहरा को बड़ा भाई नो तो हम लोग का देख के हमार दिल खुश हो गई छठ मैया हमार गुहार सुन लेली कि हमार नौकरी लग गई 5 साल के तपस्या हमार पूरा हो गई ए तो बाबू कहनिया अभी नहीं खेन जाए के छठ ही बिहाने भैया हमार चल जाए के बोल छठ बिहाने भैया हां काहे के अभी ट्रेनिंग का काहे बने नहीं जाई अभी बहुत हो जाए ए बाबू एगो तो सही आइल बाबा कई के महीना के बाद बाबू कुछ दिन रह जाए तो घरे लाई त छठ बिहाने भैया चल जाई काहे कि हमार कश्मीर बॉर्डर पे पोस्टिंग भइल बा ए बाबू बॉर्डर पे लग हां पोस्टिंग भइल बा तब का कल जा चाहे तो बाबू वो जरूरी मान के देश के सवाल बा छठ में हम बस घर सुने न तो हम लोग को ठीक बा हो जाए 6 दिन हमार ए बाबू अब मत कहा हमार एकदम छाती एकदम हमार चौड़ा हो गेल बाबू एकदम गांव में मिठाई बंटवा दल बानो ए बाबू मिठाई कहतवा मैं गाँव में भोज कराई भोज सब कह के मुंह मीठा कराई दीपा को छठ ही बात है अब छठ माई के पहले घाट पर छिले के बाद तैयारी करे के बाद सुनो ऊपर तो तैयारी बाबू करे जी छठ बिहाने वाला भोज दिवा दिया हाँ बाबू दियाई कहनी है बॉर्डर पे लागल बा बाबू ठीक बा लेकिन अपन बढ़िया तरह बाबू जैसे घरे दुआर के अपन माजे ले बहारे ला साफ सुथरा कर लो सही बाबू हो जा अपन एजा हमनी के साफ सुथरा रखे देश के के बाटे सेवा करे के बा हमनी के रात भर हो जाए बॉर्डर पर तैनात रहे के बा बाबू बैठा कहानिया बाबू घाट बाबू पा कच्चा का बनाया मनी के दो चलो जा लोग बनावे घाट उठ जाते हैं घरे तले ठीक बा बाबू जा पानियो नहीं दे दिया बाबू हमारा तानी जा बाबू घाट बना दिया जा बाबा पड़ाका उड़ाका कीन दियो फोड़ल ना जाई ओ जे घाट पर पड़ाका तो हम पता देबे नहीं करब, पड़ाका तो पड़ाका कहता हां तो हम पूरा कीन लियो हाँ बाबू लेकिन देख पड़ाका बाबू अस्थिर ले अपन
देखो पब्लिक में पड़ाका ना फोड़ल जाला बाबू, बढ़िया तरह अपन एगो दूगो पड़ाका फोड़ल जाला, एगो फोड़बा तो तने होई। आपका खुशी नु बा लइका आइल बा बहाली हो के नौकरी से, अब पड़ाका धूम धड़ाका ना होई त का होई? चलो ठीक बा बाबू, होई हमू जा तनी हो तनी औरी जिया के कह दे तनी आके तूनी भोज ओज करवावे कर हला तनी बना दी तो पूछू। ठीक बा चले हमू जा तनी। चल हमू चला तनी हो, जब देख ली तनी घटिया उठिया बढ़िया तरह बनावे। ठीक बा चल। चल